गोमंतक भूमीतली प्रसिद्ध देवस्थान श्री ब्राह्मणी मायाचे हे आमचे त्वचा रोग आणि स्नेक बाईट आनी के सर्पदंशाचेर आमी उपयुक्त नावण दिता. तेंचे आज कलश प्रतिष्ठापनाचो 10वो वर्धापन दिन आसा. त्या निमित्तान नवचंडी उत्सव सकाळच्यान ह्या देवस्थानात चालू आसा. नवचंडी उत्सवाचे भट ब्राह्मणांनी आपले देवस्थान केलेले आसा. तदनंतर हांगा सामुहीक गाराणे जाले, पूर्णावती जाली, महाप्रसाद जालो, आरती जाली, घुमट आरती जाली आणि त्यानंतर भाविकांनी आपली ओटी घोटी आणि तरे म्हणजे कर्नाटका, गोवा, महाराष्ट्र प्रत्येक गावासून लोक हांगा येयलेले आसा. ते आपले गाराणे सांगता देवीक, आमी तेंची तळी ओटी फोडून दिता. आणि तशेंच आमच्या हांगा देवस्थानाचे त्वचा रोगाचे लोक हांगा रावलेले आहा. गडशाळा आसा व्हडली बांदलेली आहा. हे आमचो 10वो वर्धापन दिन आसा, कलश प्रतिष्ठापन दिन. आणि हे आमचे नवचंडी अनुष्ठान जातकच हांगा सामुहीक गाराणे जाले, तशेंच पूर्णावती जाली, आरती जाली, महाप्रसाद जालो आणि आता ओटी आणि तळी भरप चालू आहा. ग्रामस्थांक म्हणजे जे आमचे भक्तगण आसा तांकां ही देवी आमची बरे तरेन पावता. खूब जगा म्हणजे प्रत्येक गांवासून, गोवासून, कर्नाटकासून, महाराष्ट्रासून हांगा लोक येयलेले आसा. आता महाप्रसाद जातकच तांची हांगा दिंडी आसतली, तेज्या उपरांत भजन आसतले आणि रातचे नाटक आसतले. आणि हे लोकांक ही देवी सगळ्यांक पावता आणि त्वचा रोग आणि सर्पदंश हेचेर हे तीर्थ आमी घालता. ते सगळ्यांक पावन करून लोक दिता आणि लोकांची खूब श्रद्धा आहा देवस्थानाची.